सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10 महीना के बाद आज से अपन बिहार में 9,000 से बेसी माध्यमिक और उच्च माध्यमिक स्कूल खोलल जाए। लइकन ऐतन 50%। बर्फबारी के चलते अटल सुरंग में फंसल 300 पर्यटक सभे के सुरक्षित निकाल लेवल गेल। पुलिस मुठभेड़ में अब निर्दोष के मारे जाए पर सरकार दे तक 10 लाख रुपया के मुआवजा, ई पटना हाई कोर्ट के फैसला है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,03,39,573 तक पहुंच गलक। अब ले 1,49,659 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 99,43,332 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,53,934 तक पहुंच गलक। अब ले 1,405 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,48,210 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोविशील्ड और कोवी वैक्सीन जे भारत में बनल है पर लगल DCGI के मोहर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका मेड इन इंडिया वैक्सीन गर्व के बात है। एक दिन में एगो बूथ पर कोरोना के 100 आदमी के टीका लगावल जाए। डॉक्टर सभे के सलाह है कि कोरोना के मरीज टीका न लगवाथन। महाराष्ट्र में औरंगाबाद के नाम बदले के नाम पर कांग्रेस और शिवसेना में तकरार हो गया। अगला पंचायत चुनाव में 300 पंचायत खत्म हो जाए, जेकरा चलते 300 मुखिया चुनाव न लड़ पौतन। गाजियाबाद में श्मशान घाट के छत गिरे से 23 आदमी के मौत हो गया, तब ढेरे आदमी घायल हो गया। 3 महीना पहले ही इस छत के ढलैया कैल गेल हल। किसान आंदोलन में अबले 54 किसान के मौत हो गया है। पूरा दुनिया में कोरोना मरीज के संख्या 8,52,09,933 तक पहुंच गया। अबले 18,47,153 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,02,74,473 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिका में कोरोना के चलते फिर से हालत बिगड़ गया। शव रखे के जगह भी न भेटा रहा है। ब्रिटेन में कोरोना के चलते प्रतिबंध आउ कड़ा कैल जा सका है, प्रधानमंत्री ये बात कहलका है। सऊदी अरब में अब विदेशी उड़ान पर लगल प्रतिबंध हटा लेवल गए। बलूचिस्तान में 11 गो शिया मजूर के गोली मार के हत्या कर देवल गए। भारत बांग्लादेश सीमा पर 200 मीटर लम्हर सुरंग भेटायल है। ऐसा अनेसा जतावल जा रहा है कि तस्कर एक उपयोग तस्करी ला कर रहा हल। ब्रिटेन में दुनिया के सबला मोट आदमी बैरी ऑस्टिन के मौत हो गया। गया पहाड़पुर स्टेशन भी जमहेता रेलवे क्रॉसिंग पर बम्बू ट्रैक्शन तार से टकरा गया, जकरा चलते आवागमन कुछ देर ला बाधित हो गया। वजीरगंज प्रखंड के दक्षिण गांव में 15,000 नेवारी के पुंज में आग लग गए, जकरा चलते धान समेत नेवारी जर के स्वाहा हो गए। वजीरगंज के पतेड़ गांव में प्रियांशु किड्स एकेडमी सावित्रीबाई फूले के जयंती मनौलक। साथे साथे वो अपन स्कूल के 10वां स्थापना दिवस भी मनौलक। ई अवसर पर शिक्षा महोत्सव के आयोजन करल गए। बोध गया बौद्ध मंदिर के अकाउंट से 58 लाख रुपया के फर्जीवाड़ा पकड़ायल है। जैन धर्मशाला गया में आचार्य 108 श्री विशुद्ध सागर महाराज जी गया प्रवास के दौरान कर रहलन है प्रवचन। और अब कुछ खेल के समाचार। आमस खेल मैदान पर अंबिका सिंह स्मृति फुटबॉल टूर्नामेंट के फाइनल में आइडियल क्लब ताराडीह बाजार बुद्ध अंबेडकर क्लब बथानी के 3-1 से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया के साथ तीसरका टेस्ट मैच 7 जनवरी से सिडनी में खेलल जायत। इंडियन सुपर लीग में मोहन बगान नॉर्थ ईस्ट के 2-0 से हरा के शीर्ष पर पहुंच गलक। दूसरा दने उड़ीसा एफसी के ईस्ट बंगाल हरा दिलक और पहिलका जीत हासिल कैलक। दूसरका टेस्ट के पहला पारी में श्रीलंका 157 रन पर ढेर हो गेलक। रानी रामपाल की अगुवाई में महिला हॉकी टीम अर्जेंटीना के लेल रवाना हो गए। जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली में पानी बरस रहा है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होल है, हिमाचल प्रदेश में जम के बर्फबारी हुई थे। पानी बरसे और बर्फबारी होए से कनकन्नी अभी आओ बढ़ सका है। ठंडा से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।